इस त्रिमास कर 13वां शपथ पाठ में मैं तोहरे मन के स्वागत करो ना। परमेश्वर के बहुत धन्यवाद हो कि एखन तक हमके भला चंगा रही है, जिंदा श्वास दे है और इस तरह से हमें परमेश्वर कर स्तुति, महिमा और आराधना कर सकीला। आज कर 13वां पाठ में हमें जाए से पहले परमेश्वर से आशीष मांगब और प्रार्थना करब। पवित्र पवित्र आकाश और पृथ्वी के बनाए वाला पिता परमेश्वर, धन्यवाद करीला इस जीवन लगिन तो हमके एखन तक जिंदा श्वास रखिस, भला चंगा रखिस। और प्यारे प्रभु जी, जब हमें तोर वचन में जाइला तो हमके स्वर्गीय शक्ति और सामर्थ और आशीष से परिपूर्ण कर, पवित्र आत्मा कर अगुवाई दे कि तोर वचन के, तोर गूढ़ बात मन के सुने और समझे वाला एक पारोप और उकर अनुसार अपन जीवन के बिताए वाला एक पारोप। प्यारे प्रभु जी, इस पाठ में विशेष कर तो के स्वागत करीला तो हमके आशीष दे। इस प्रार्थना के यीशु मसीह कर नाम से मांगी, दया करके सुन और स्वर्ग राज में ग्रहण कर, आमेन। फिर से मैं तोहरे मन के स्वागत करो ना इस शब्द पाठ में। आवा हमें आज कर पाठ में जाओ। आज कर पाठ कर विषय चाहिए के विश्वास में एक कदम। हमें मसीही आदमी मन एक विश्वासी का रूप में जानल जाइला और किस तरह से हमें एक विश्वासी विश्वास कर कदम में एक कदम और आगे बढ़ सकीला। विश्वास अनदेखी चीज में विश्वास करे कि वो आहे, ये विश्वास कर परिभाषा कहलाएला। और जिस तरह से यीशु मसीह के हमें नहीं देखी लेकिन हमें विश्वास करीला कि वो आहे, जिस तरह से हमें स्वर्ग के राज के नहीं देखी लेकिन हमें विश्वास करीला कि स्वर्ग राज चाहे एक दिन हमके मिली। और इस तरह से इस विश्वास में यीशु मसीह में, यीशु मसीह कर विश्वास में किस तरह से आगे बढ़ एक कदम, एकर बारे में हमें आज देखिला। और आज कर याद वचन कहेला फिलिपी 2 अध्याय उकर 5 से 7 में हमें पढ़िला। यहाँ कहेला कि जैसा मसीह का स्वभाव था वैसे ही तुम्हारा भी स्वभाव हो, जिसने परमेश्वर के रूप में होकर भी परमेश्वर के तुल्य होने को अपने वश में रखने की वस्तु न समझा, वरन अपने आप को ऐसा शून्य कर दिया और दास का स्वरूप धारण किया और मनुष्य की समानता में हो गया। और इस तरह से आज हमें विश्वास में एक कदम अगर बढ़े खोजिला, अपन जीवन में एक कदम यीशु मसीह कर रास्ता में बढ़े खोजिला, तो भाई और बहन मन, सबसे पहला हमार स्वभाव भी जो है यीशु मसीह का स्वभाव जैसन होए चाहिए। और जिस तरह से यीशु मसीह इस दुनिया में अलग चलक और अपने आप के किस तरह से नम्र और दीन करलक और अपने आप के शून्य कर दिलक, अपने आप के अपन जीवन के खाली कर दिलक और एक दास नौकर के रूप में अपने आप के अपन जीवन के कर दिलक और इस तरह से मनुष्य का रूप धारण करलक और हमर जैसन तोहर जैसन आदमी जैसन जिलक, चलक, बोललक और इस तरह से अपन स्वभाव और चरित्र से यीशु मसीह कर महिमा करलक, यीशु मसीह परमेश्वर कर महिमा करलक। उसी तरह से आज हमके भी अपन चरित्र के, अपन स्वभाव के जो है उकर जैसन बढ़ाए का है और तभी हमें विश्वास में रहब और विश्वास में एक कदम आगे बढ़ सकीला। आज हमें देखिला, यहाँ कहेला कि विशेष काज का हिस्सा होने की खुशी का पता लगाने के लिए और दोस्तों को यीशु के पास लाने के लिए विश्वास में एक कदम आवश्यक है। और इस तरह से हमें देखिला कि इस विशेष काज के इस सप्ताह में जब परमेश्वर कर लगी मित्र बनाए कर बारे में सीखिला और इस विशेष काज के करे लगिन हमर में खुशी होए चाहिए और इस खुशी के पता करे लगिन, इस खुशी में किस तरह से चले का है, इस विश्वास कर रास्ता में किस तरह से चले का है और यीशु मसीह कर पास आदि मन के किस तरह से लाने का है और विश्वास में अपने आप के मजबूत करते हुए किस तरह से आगे बढ़े का है, इन सारी बातों के हमें सुनप और सीखप। और जब आज हमें अपने आप के विश्वासी कहलाइला, यीशु मसीह के जैनी कहलाइला और अपने आप में हमें देखिला, अपने आप में खुशी महसूस करीला, लेकिन ये खुशी हमार लगिन एकल नहीं होके चाहिए। जब हमें परमेश्वर कर सत्य वचन के जैनी, यीशु मसीह कर संवाद के जैनी, उद्धार कर रास्ता के जैनी, तो हमार खुशी हमें तब असली खुशी महसूस होके चाहिए जब हमें। दूसरा आदमी मन के भी यीशु मसीह के जे है अपन निजी उद्धारकर्ता का रूप में ग्रहण करते जब देखिला, यीशु मसीह कर रास्ता के हमें जब बताइला और उमन भी यीशु मसीह जे के पर्सन अपना अपन व्यक्तिगत उद्धारकर्ता का रूप में जाने ना और माने ना, तो हमके असली खुशी होएला और हमें इस तरह से खुद विश्वास में एक कदम बढ़ते हुए दूसरा मन के भी एक कदम आगे बढ़ाए कर काम करीला। और इस तरह से आज कर पाठ में, संपूर्ण पाठ में हमें देखब किस तरह से पांच छह बिंदु पर हमें बात करब। एकर में गति निर्धारित करना, ये यीशु कर बारे और पहला कदम पतरस, यूहन्ना और मत्ती कर बारे, लक्ष्य तक पहुंचना, ये पौलुस कर बारे और गति को पुनः निर्धारित करना और एकर बारे भी, क्या तू मुझसे प्रीति करता है। इन सारे पॉइंट में देखब, बिंदु में देखब और आखिरी में देखब प्रेम के कदम, ये शून्य कर खुशी। और इस तरह से अगला हमें पाठ में देखब गति निर्धारित करना। और यहाँ इस पाठ में कहेला, फिलिपी 2 अध्याय ओकर 5 में कहेला कि जैसा यीशु मसीह का स्वभाव था, वैसे ही तुम्हारा स्वभाव हो। प्यारे भाई और बहन मन, यीशु मसीह जो है स्वर्गीय राजा रहे। यीशु मसीह स्वर्ग कर सिंहासन में विराजमान होए वाला परमेश्वर रहे। यीशु मसीह परमेश्वर रहे और वो स्वर्ग कर जे प्रधान स्वर्गदूत रहे, स्वर्ग कर सिंहासन पर विराजमान होए वाला परमेश्वर रहे। लेकिन वो हमर लगिन, तोर लगिन, तोहर लगिन यो स्वर्गीय सिंहासन के जे है, स्वर्गीय स्थान के जे है त्याग कर देला और इस तरह से हमेशा से परमेश्वर कर संग में, परमेश्वर कर बराबरी में रहे वाला परमेश्वर रहे। और इस तरह से हमें देखिला, हमर पाप कर लगिन, हमके बचाए कर खातिर वो स्वर्गीय सिंहासन के जे है त्याग करेला, ताकि तोहरे और हमें जे है बचाल जा। क्योंकि जब परमेश्वर इस दुनिया में मनुष्य कर सृष्टि करलक, तो मनुष्य जे है परमेश्वर कर आज्ञा के नहीं माने कर चलते हमार आदि माता और पिता मन जे है पाप कर लाए और पाप कर मजदूरी जे है मृत्यु रहे। और हमर मोरे कर जगह में यीशु मसीह जे है अपने आप के जे नियुक्त करलक कि मैं पापी मनुष्य लगे मन लगे मैं अपन कुर्बान करमो, लहू बहामो और मन के जे है मृत्यु से बचामो और आनंद जीवन देमो। और इस तरह से हमें देखिला कि वो जे है स्वर्गीय स्थान के त्याग करलक और आदमी बन गेलक, मनुष्य बन गेलक, तोहर जैसन, हमर जैसन एक इंसान बनलक और संपूर्ण रीति से मनुष्य बनलक। और इस तरह से वो जो है स्वर्गीय महिमा के छोड़े कर फैसला करलक। और भाई और बहन मान, क्या ही हमें यहाँ देखिला कि उकर जे इस दुनिया में आवे, एक प्रतिष्ठित, एक बहुत ही राजा राजकीय घराना में वो उकर जन्म नहीं होला, उकर पैदा नहीं होला, लेकिन एक हमें देखिला कि एक आम साधारण गरीब, असहाय, निसहाय जैसन हमें देखिला कि यीशु मसीह जे स्वर्गीय राजा रहे, स्वर्गीय सिंहासन के छोड़ के आए रहे और उकर जे जन्म जे है बेतलहम कर एक गौशाला में होएला। और इस तरह से वो स्वर्गीय सिंहासन में रहे वाला आदमी, परमेश्वर कर महिमा में रहे वाला आदमी, इस तरह से वो हमर लगिन एक तुच्छ और नौकर कर तरह बनलक। और यहाँ कहेला कि इस तरह से आगे बढ़ के अपन जीवन में परमेश्वर यीशु मसीह जे है हमर लगिन जे है क्रूस पर मारे के लगिन तैयार हो गेलक। और इस तरह से जब हमें पापी रही, हमके मोरे के चाहिए रहे और हमें अपन पाप कर दशा में मोर सकत रही, लेकिन परमेश्वर स्वर्गीय सिंहासन से ही हमर लगिन बलिदान हो चुक रहे। यीशु मसीह के कहल जायल कि आदि से घात किया हुआ मेमना। सचमुच में जब सृष्टि कर योजना बनत रहे और ये भी बनत रहे कि दुनिया का सृष्टि किस तरह से हुई और उकर में सारे चीजों का सृष्टि करल जाए और जब लास्ट में परमेश्वर जानत रहे कि मनुष्य एक दिन पाप में गिरी और उस दिन जब पाप में गिरी तो बचा के लिए किए जाए। और इस तरह से हमें देखिला कि यीशु मसीह स्वर्ग में है हमारे लिए जो है बलिदान हुई चुक रहे और ये है सचमुच में इस दुनिया में मनुष्य रूप में अलग और हमर लगिन बलिदान होलक। और इस तरह से क्रूस काठ में हमार उकर दर्दनाई जो है मृत्यु के हमें देखिला। और इस तरह से हमें देखिला कि यीशु मसीह हमके कितना प्यार करेला। और इस तरह से हमें देखिला और इस तरह से आगे देखिला कि उस निस्वार्थ प्रेम के कारण परमेश्वर ने उसको अति महान भी किया। और इस तरह से हमें परमेश्वर पिता का प्रेम, यीशु मसीह का प्रेम। हम पापी लगिन रहे और इस तरह से यीशु मसीह अपने आप के हमर लगिन जे बलिदान करलक और कहेला कि परमेश्वर ने उसे अति महान भी किया और उसको वह नाम दिया जो सब नामों में श्रेष्ठ है। फिलिपी 2:19 में कहेला, सचमुच में यीशु नाम प्यारा नाम, दुनिया में बहुत श्रेष्ठ नाम और यह नाम में जो है उद्धार मिले। दुनिया में कोई ऐसा नाम न खे, स्वर्ग, पृथ्वी और संपूर्ण दुनिया में कोई ऐसा नाम नहीं देवल जाहे जे कि आदमी मन उद्धार पा सकन। सिर्फ यीशु मसीह का नाम से हमर उद्धार है। वह हमर लगिन जो है पाप से छुटकारा करे वाला ही के। और इस तरह से हमें देखिला यशायाह में जो है, यशायाह ओकर 53:11 में यीशु मसीह इस दुनिया में किस तरह से आई, हमर लगिन दुख उठाई और परमेश्वर अपन प्रेम के अपन एकलौता पुत्र के भेज के जो है दर्शात रहे। आगे हमें देखिला, जब हम यीशु के विश्वास के कदमों का पालन करते हैं तो हमारी सबसे बड़ी खुशी लोगों को अपना जीवन हमारे उद्धारकर्ता के सामने आत्मसमर्पण करते हुए और यीशु के साथ अनंत जीवन व्यतीत करते हुए देखने से होती है। भाई और बहन मान, ऐज हमें यीशु मसीह के जानीला, ऐज हमें सच्चाई के जानीला कहिला और ऐज हमके इस सच्चाई के परमेश्वर कर लगिन, यीशु मसीह कर लगिन जो है चेला बनाए, यीशु मसीह का सच्चाई का रास्ता के देखाए के में हमके खुशी होए के चाहिए। हमें केवल अनंत जीवन पावे वाला सोचे वाला नहीं होए के चाहिए। हमें अगर इस तरह से हमें अपन जीवन में सोचिला तो हमें सचमुच में एक स्वार्थी जो है कहला। और इस तरह से आज हमार जीवन जब जानेला सच्चाई के तो हमार जीवन जो है यीशु मसीह कर प्रेम और उकर योजना के हमके, उकर सच्चाई के हमके बताए वाला होए के चाहिए। आगे हमें अगला पाठ में देखा, पहला कदम कह के कहेला या मत्ती उकर 4:20 में कहेला, वे तुरंत जालों को छोड़कर उसके पीछे हो लिए। यहाँ हमें देखिला कि किस तरह से यीशु जो है गलील कर झील में कर किनारे जायला और जहाँ पतरस और अंद्रियस, पतरस, यूहन्ना और याकूब जो है इमन मछली मारे कर काम करत रहे और इमन एक तरह से उमन व्यवसाय रहे, इकर से उमन जीविका चलत रहे। और इस तरह से हमें देखिला कि पतरस जो है, यीशु मसीह जो है पतरस और उकर भाई अंधरियस कर नाव में जायला और इस तरह से हुआ किस तरह से यीशु मसीह कर बारे पहले से ईमान कर सबक पाठ कर अनुसार कहेला कि यीशु मसीह कर बारे ईमान सुन रहे हैं और ईमान जो है अपन जीवन में ये मछली मारे कर व्यवसाय करत रहे और उस जगह में यीशु मसीह जायला और यीशु मसीह अपन स्वर्गीय राज लगिन मन के चुनेला और कहेला कि जो है तोहरे मोर पीछे हुई लवा। और इस तरह से यीशु मसीह हुआ बहुत बड़ा प्रचार नहीं करलक, लेकिन उपदेश नहीं देलक, लेकिन यीशु मसीह जो है हुआ एक चमत्कार के द्वारा अपने आप के ईश्वर त्वा के देखालक कि सचमुच में जो है पतरस, यूहन्ना, याकूब और उकर भाई मन जाने के और चिन्हे पर कि सचमुच में ये ईश्वर हो सकेला। और यीशु मसीह मन के कहला कि तोहरे मोर पीछे हो लवा और मैं तोहरे के आदि मन के धारेक वाला बनामो। ऐसे तोहरे मछली धारा था, लेकिन मैं सचमुच में तोहरे के आदि मन के धारेक वाला बनामो। ऐज अगर हमें आज सोच सकीला तो हमें आज कर भाषा में सोचती कि हमके शायद पुलिस बनाए, लेकिन ऐसा बात नहीं रहे कि सच आगे चल के यीशु मसीह अपन मन के महान काम के देख वाला रहे, मनुष्य मन के स्वर्ग राइज जाय के लगिन किस तरह से तैयार करे का है, किस तरह से सच्चाई बताए का है, इस काम के जे सौंपे वाला रहे। दुनिया में जे है किस तरह से आदि मन उद्धार पावे, उस सच्चाई के बताए के लगिन जो है ये धर्म कर न्यू कर रूप में ये चेला मन के चुने वाला यह काम यीशु मसीह करेला। और इस तरह से हमें देखिला कि जब यीशु मसीह मन के कहला कि हम मोर पीछे हो लेवा तो मन सचमुच में जितना भी हमें देख सकीला कि उमन से उमन जीविका चलत रहे और उकर परिवार चलत रहे और जो है बहुत सारा चीज इस व्यवसाय से उमन के निर्भर रहे। और यीशु मसीह कर कथन सुन के, बुलावा सुन के इमन जो है वो आगे जाए ना, वो छोड़ के जाए ना यीशु मसीह कर पीछे। और यहाँ कहेला कि सब कुछ छोड़ के जो है यीशु कर प्रेम के सुनाए के लगिन खुद के उमन समर्पित कर लाए। और इस तरह से हमें देखिला कि किस तरह से पतरस, यूहन्ना, याकूब और ओकर भाई जो है यीशु मसीह कर पीछे आवेना। और इस तरह हमें देख सकीला, आगे एक कहानी जो है लेवी मती कर बारे है और एक जे ये रोमी सरकार कर अंदर में ये महसूल, टैक्स लेक वाला आदमी रहे। और इस तरह से हमें देखिला कि रोमन सम्राट में जो है ये टैक्स जो है जबरदस्ती टाइप से लेवल जात रहे। और इस तरह से एक टैक्स लेक वाला, महसूल लेवे वाला आदि मन के कोई भी अच्छा ये पसंद नहीं करत रहे और जानत रहे कि मन जो है गलत तरीके से भी टैक्स लेना। और उस दशा में, उस कंडीशन में जो है मती भी रहे और मती के भी बुलावा आवेला। यीशु मसीह कहेला उके भी कि तोय मोर पीछे होइले। और इस तरह से ये मती भी जानत रहे कि जे मैं काम करो ना, उकर से आदि मन मोर इज्जत और कदर नहीं करे ना। और वो भी चाहत रहे कि कोई ऐसा अच्छा काम हुई मिल जातक, जेकर से कि इज्जत और सामान भी मिलतक। और इस तरह से जब यीशु मसीह बुलाएला तो सचमुच में यीशु मसीह कर पीछे वो अपन जो है पेन कलम धर के ओकर पीछे चलेला और यीशु मसीह कर रास्ता में आगे जाएला। मत्ती 9 कर 9 में हमें इस कहानी के पढ़िला। और इस तरह से हमें देखिला, हम भी एक सार्थक जीवन जीना चाहते हैं, एक शानदार और महान उद्देश्य के लिए। आज हमें भी अपन जीवन में सोच सकीला कि हमें भी एक आदरपूर्ण जीवन जी सकीला जियक लगिन और इस काम के करे लगिन भाई और बहन मन के खो मानहाना के परमेश्वर आज हम सभी के जो है बुलात है, अपन सुंदर काम के करे लगिन, सुंदर सच्चाई के बताए लगिन, उद्धार कर योजना के जो है आदि मन के बताए कर लगिन। और इस तरह से हमें देखिला कि परमेश्वर हमके भी जो है चुना चुइन है। और इस तरह से हमें देखिला कि यहाँ कहेला, कैसे अकल्पित लोग महान प्रचारक बन सकते हैं? और इस तरह से हमें देखिला कि किस तरह से यीशु मसीह जो है इमन के चुनेला और अपन पीछे लानेला। आगे हमें देखिला, लक्ष्य तक पहुंचना। यहाँ दूसरा तिमोती उकर 2 उकर 4 उकर 7 में हमें यहाँ पढ़िला, और अच्छी कुश्ती लड़ चुका हूँ, मैंने अपनी दौड़ पूरी कर ली है, मैंने विश्वास की रखवाली की है। और इस तरह से हमें यहाँ पढ़िला और ये पौलुस कर बारे लिखल जाहे, यीशु मसीह जो है किस तरह से पौलुस के चुनेला। आज हमें बाहरी दिल से आदि मन के, आदि मनक चरित्र के जानेला, आदि मन के चिन्हिला, लेकिन आज इस चुनाव से हमें जान सकीला कि परमेश्वर जो है हृदय के जांचे वाला परमेश्वर ही के। यहाँ कहेला, आप कौन आप अपने सबसे बुरे दुश्मन को अपना अग्रदूत बनाने के लिए चुनेगा? इस तरह से हमें देखिला कि पौलुस जो है, साउल जो है, जे अच्छा आदमी नहीं रहे। साउल जो है परमेश्वर कर आदि मन के जो है खोज खोज के सतायक वाला रहे, मारे वाला रहे और इस तरह से ओकर काम रहे। और वो महायाजक मन से जो है चिट्ठी निकलाए के आज्ञा पाए के परमेश्वर कर आदि मन के सतायक वाला जो है काम करत रहे। और इसी क्रम में जब वो दमिश्क कर रास्ता में रहे तो परमेश्वर से ओकर मुलाकात होला, एक घटना घटेला। और किस तरह से शाउल के है जो है एक करंट, बिजली लगे जैसन एक चकाचौंध जो है रोशनी कर शरीर में आवेला और किस तरह से शाउल जो है वहां गिर जाएला और जो है वो अंधा हो जाएला। और जब भी वो गिर जाएला और ऊपर से आकाश से जे आवाज सुनाई देला कि हे साउल, हे साउल, तो मुके काले सताथिस? और जब साउल से वार्तालाप होला तो परमेश्वर जे कहेला कि जे के तुहे सताथिस, ओहे मैं हिको। और इस तरह से वहाँ देखिला कि साउल का जीवन जो है वहाँ आंख जो है अंधकारमन हो जाएला और निसहाय हो जाएला। और उकर साथ में जे साउल कर साथ में आदि मन रहे, उमन भी ये सारी घटना के जो है देखे ना और किस तरह से पौलुस जो है निसहाय टाइप कर पड़ल है। और उमें उके जो है कहल जाएला कि आगे दमिश्क जे नगर रहे, वहाँ एक आदमी कर घर में जे है, यहूदा नाम कर एक आदमी कर घर में जे है शाउल के रखल जाएला और इस तरह से 3 दिन तक हुआ रहेला। और उसी समय एक हननिया नाम करके एक चेला रहे, वो जो है दर्शन में देखेला और यीशु मसीह के दर्शन देला कि जो सीधी नगर में गली में एक यहूदा नाम कर एक आदमी है, ओकर घर में एक शाउल नाम करके एक आदमी जो है आहे, उकर से उके जा और उके तो उकर लगन प्रार्थना कर। और जब हुआ चाहे हनानिया जाएला तो देखेला कि ये शाउल जो है और शाउल कर बारे में जे हननिया जानत रहे कि किस तरह से ये खूंखार आदमी रहे, किस तरह से सतायक वाला आदमी रहे और इस तरह से जानत रहे। फिर भी परमेश्वर कर आज्ञा मान के परमेश्वर के बताएला और हननिया जाएला और उकर लगन जो है प्रार्थना करेला और इस तरह से शाउल जो है हुआ उकर आंख कर रोशनी वापस आएला, आवेला। और इस तरह से हमें देखिला कि इस तरह से परमेश्वर कर चुनाव जो है किस तरह से अपन काम में व्यवहार करे लगिन होलक। और इस तरह से हमें देखिला कि एक दुष्टात्माग्रस्त आदमी मन के, एक सामरी महिला के, एक वेश्या के, एक महसूल लेने वाला आदमी मन के, एक अशिक्षित जो है आदमी मन के, मछुआरा मन के यीशु मसीह जो है चुनेला। और एक सतायक वाला आदमी, मसीह कर विरोध में काम करे वाला आदमी मन के भी यीशु मसीह चुनेला। ऐज हमें जान सकीला कि परमेश्वर यीशु मसीह वो ही के जे है वो अपन दुश्मन के भी, अपन सतायक वाला मन के भी उकर हृदय परिवर्तन कर सकेला। ऐज हमें बहुत से भाई बहन मन यीशु मसीह कर बारे जाने के नहीं खोजेला, यीशु मसीह कर कट्टर दुश्मन है खोजेला और सच्चाई के नहीं जाने वाला खोजेला। लेकिन भाई और बहन, परमेश्वर चाहे हृदय के देखेला। परमेश्वर जानेला कि किस आदमी में का काबिलियत है, कौन आदमी आगे चल के का काम कर सकेला और ये सारा शक्ति और सामर्थ्य है यीशु मसीह देला। और इस तरह से हमें देखिला, परमेश्वर के अनुग्रह ने उनके दिलों को बदल दिया। तब उन्होंने यह बताने के लिए खुद को समर्पित कर दिया कि परमेश्वर ने उसके जीवन में क्या किया है। और इस तरह से हमें देखिला, पौलुस जो है अपन जीवन में, अपन बदलल जीवन में अपन पूर्ण गवाही जो है यीशु मसीह कर बारे अपन जीवन के समर्पित करेला और यीशु मसीह कर गवाही देला। और इस तरह से यीशु से मिलने के बाद पौलुस ने कभी भी लक्ष्य की ओर जो है दौड़ना बंद नहीं किया। उसने सुसमाचार प्रचार करने के लिए अपना पूरा जीवन समर्पित कर देला। और इस तरह से हमें देखिला कि पौलुस का चुनाव जो है इस तरह से फैला कि पौलुस का जीवन कहाँ रहे और कहाँ पहुंचेला और इन सारा जे घटना अपन जीवन के किस तरह से यीशु मसीह जे बदललक और किस तरह सच्चाई के जानलक, इन सारे गवाह के जे है पौलुस जे है बताए और सिखाए शुरू करेला। और आदमी मन जान के अचंभा है ना कि ये जो सतायक वाला आदमी जो है आज यीशु मसीह कर बारे जो है गवाह दे थे। और भाई और बहन मन, आज हमके भी जो है यीशु मसीह चुन सकेला। हमार बीच में कोई भी कमी और बेसिया है, लेकिन परमेश्वर जानेला। आज हमके परमेश्वर कर रास्ता में जाए के लगिन, परमेश्वर कर काम करे के लगिन, परमेश्वर कर वचन के बताए के लगिन, आज परमेश्वर हमके भी चुन सकेला। आज हमके अपन हृदय के ओकर सम्मुख में समर्पित करे का है, अपन इच्छा के जाहिर करे का है, ताकि परमेश्वर हमके जो है अपन अनुसार बनाए सकेला। परमेश्वर हमर कुम्हार के, यीशु मसीह हमर कुम्हार के, आज हमके अपन जीवन के उस मट्टी का अनुसार समर्पित कर देना है, ताकि परमेश्वर जो है हमर जीवन के अपन के अनुसार जो है व्यवहार कर सको। आगे कहल, गति को पुनः निर्धारित करना। यहाँ पहला यूहन्ना ओकर 21 अध्याय ओकर 17 पद में हमें पढ़िला, उसने तीसरी बार उससे कहा, "हे शिमोन, यूहन्ना के पुत्र, क्या तू मुझसे प्रीति रखता है?" पतरस उदास हुआ कि उसने उसे तीसरी बार ऐसा कहा, "क्या तू मुझसे प्रीति रखता है?" और उसने उससे कहा, "हे प्रभु, तू तो सब कुछ जानता है, तू यह जानता है कि मैं तुझसे प्रीति रखता हूँ।" यीशु ने उससे कहा, "मेरी भेड़ों को चरा।" और इस तरह से हमें देखिला कि पतरस जो है, पतरस के एक मछली मारवा कर जीवन से बाहर बाहर निकलाए रहे कि किस तरह से ये यीशु मसीह कर संवाद के चुने वाला, यीशु मसीह मन के आदि मन के तोहरे धरे वाला बनबा, इस आदि मन के जो है परमेश्वर का रास्ता देखाए वाला बनबा। इस तरह से गलील झील में कही रहे। और आज हमें देखिला कि यीशु मसीह जो है जी उठे कर बाद में पतरस के फिर से। जो है ये बात पूछेला कि का तो मोके प्यार करिस। और ई चेला जो है पतरस जो है, ये तीन बार जब यीशु मसीह पूछेला तो वो थोड़े से उदास होएला और कहेला कि प्रभु, तुम तो सब कुछ जानिस ला, लेकिन तुम ये बात काले करत हिस? और हमें यहाँ ध्यान दे कि यीशु मसीह जो है यह लगन कह रहे कि पतरस जो है अपन जीवन में 3.5 साल यीशु मसीह कर साथ रहते हुए भी अंतिम घड़ी में, यीशु मसीह कर जीवन कर अंतिम घड़ी में जो है एक जो है गलती कर रहे, एक पाप कर रहे, एक भयानक पाप कर रहे। और वो रहे कि यीशु मसीह के जानते हुए, यीशु मसीह के साथ में 3 साल रहते हुए भी वो जो है आदि मनक सामने जो है यीशु मसीह के इनकार कर रहे कि मोई के नहीं जानो ना। और इस तरह से यीशु मसीह जो है के तीन बार पूछेला और वो सारी बात के याद दिलाएला कि किस तरह से पतरस मुके इनकार कर रहे और वो महसूस कराएला और अपन विश्वास के, अपन सोच के, अपन निर्णय के एक मुकाम तक पहुंचाएला कि किस तरह से आगे चल के जो है पतरस यीशु मसीह कर कलिसिया के देखभाल करी और सच्चाई की किस तरह से बताई। यहाँ कहेला, हालांकि यीशु पतरस के दिल को जानता था। वह जानता था कि पतरस अभी भी उससे प्रेम करता है। यही कारण है कि उसने तीन बार उसे अपने प्रेम को सार्वजनिक रूप से स्वीकार करने के लिए कहा। और इस तरह से तीन बार जो है पतरस के अपन गलती कर भी एहसास दिलालक और इस तरह से जो है अपन प्रेम के जो है यीशु मसीह कर प्रति जो सार्वजनिक रूप से जो है स्वीकार करे के लगिन वहाँ सिखालक। और इससे सकर लगिन इस विशेष काम के करे के लगिन जो है पतरस के तीन बेर जो एहसास दिलायल कि सचमुच में तो आगे चल के कितना महत्वपूर्ण तौर में दायित्व सौंपल जाइए, तो कि किस तरह से परमेश्वर कर महान उद्धार कर योजना के संपूर्ण संसार में बताए लगिन जो है शुरुआत करे है और इस तरह से संपूर्ण दुनिया में सच्चाई के फैलाए। और इस तरह से जब यीशु मसीह स्वर्ग जाए तो परमेश्वर कर वचन की मन फैलाए वाला है ना। और इस तरह से तीन बार पूछे कर द्वारा यीशु मसीह ये जताए खोजत रहे कि किस तरह से तो के जो है दायित्व देवल जाए। और इस तरह से यीशु मसीह जो है पतरस कर दिल के जानत रहे कि पतरस अभी भी उके प्रेम करे वाला ही के और इकर लगिन है वो तीन बार उके अपन प्रेम के सार्वजनिक रूप से खुला तौर पर आदिमानक बीच में जो है प्रस्तुत करवाएला। और इस तरह से यीशु ने पतरस के आत्मविश्वास को वापस लाया और उसे इस विशेष कार्य दिया, उसकी कलिसिया को चलाने और समाचार का प्रचार करने का, यानी अपने प्रेम को कार्यों में दिखाना। और इस तरह से पतरस जो है यीशु मसीह के प्रेम करोना कहेला और इस प्रेम के जो है अपन कार्य कर द्वारा, सुसमाचार प्रचार करे कर द्वारा, यीशु मसीह कर महान जो सुसंवाद के बताए कर कार्य कर द्वारा अपन प्रेम के जो है परिणित करे वाला होए वाला रहे। और इस कर इकर दायित्व जो है, प्रचार करे कर दायित्व जो है यीशु मसीह अपन चेला मन के पतरस के जो है सौंपे वाला रहे। और इस तरह से आज हमर लगिन जो है इसी तरह से हमके परमेश्वर सौंपेला। हमने उसे एक से अधिक बार अपने कार्यों से इनकार किया होगा। आज हमार लगिन भी सवाल है कि आज भी हमें परमेश्वर के जानीला, परमेश्वर के साथ में चले खोजिला, लेकिन हमें आज हमें परमेश्वर के जो है कई एक बार अपन जीवन में इनकार करीला। परमेश्वर के कई एक बार हमें अपन कार्य से, अपन जो है चरित्र से, अपन चाल चलन से हमें दुखी पहुंचेला। परमेश्वर के हमें आज भी इनकार करीला। और आज हमर लगिन अच्छा खबर है कि परमेश्वर हमर हृदय के जानेला। आज परमेश्वर कर अनुग्रह हमर लगिन जो है उपलब्ध है। आज परमेश्वर हमके प्रेम करेला और परमेश्वर आज हमके नहीं छोड़े, क्योंकि हमें परमेश्वर के छोड़ देला, लेकिन परमेश्वर हमके नहीं छोड़ेला और हमर जीवन से चाहेला, हमके माफ करेला। जब हमें उकर करीब आवेला तो वो हमके माफ करेला और हमर संपूर्ण पाप और दोष के भुलाए वाला परमेश्वर ही के अगर हमें उकर संपूर्ण रीति से उकर सामने आवेला, अपन पाप के मानेला। आज हमें अपन जीवन में कई एक बार परमेश्वर के जो है इनकार कर हो, लेकिन भाई और बहन मन, परमेश्वर आज हमके प्रेम करेला। उकर अनुग्रह और दया आज हमर लगिन जो है आहे और परमेश्वर कर लगिन आज हमर खास जगह है और इस चीज के हमके बरकरार रखे है। आगे कर पाठ में हमें देख ले प्रेम के कदम। और यहाँ 1 यूहन्ना 3 उकर 16 में कहेला, हमने प्रेम। इसी से जाना कि उसने हमें हमारे लिए अपने प्राण दे दिए और हमें भी भाइयों के लिए प्राण देना चाहिए। और इस तरह हमें देखिला, यीशु ने पतरस को वापस लाया। हमें देखिला कि किस तरह से यीशु मसीह जो है पतरस के जो है उस अविश्वास कर रास्ता से, जो कि अपन जीवन में पतरस जो है एक समय कर लगिन जो है भटक जाए रहे, लेकिन संपूर्ण रीति से पतरस के जो है यीशु मसीह जे तीन बार पूछेला और वो अपन जीवन कर सही रास्ता में लाने ला, वापस लाने ला और उके जो है अपन जीवन में बड़ा महसूस करे के कर योग्य बनाएला कि सचमुच में परमेश्वर जो है ओकर जीवन में किस तरह से महान काम के रहे, किस तरह से यीशु मसीह जो है उके क्षमा के रहे। और इस तरह से परमेश्वर कर राज कर लगिन जो है आत्मा मन के जीते कर, आदि मनक दिल के जीते कर काम जो है कलिसिया के आगे बढ़ा कर काम कर रूप में ओके यीशु मसीह जो है देखे चाहत रहे। और इस तरह से हमें पतरस कर जीवन से देखिला कि पेंतिकोस कर दिन जब पवित्र आत्मा जो है चेला मनक बीच में अलग, तो चेला मन अन्य अन्य भाषा बोले ना और हुआ जे परमेश्वर कर सुसंवाद, परमेश्वर कर स्वर्ग राज कर बारे, परमेश्वर कर उद्धार कर बारे, यीशु मसीह जे है उद्धार करता है कि यीशु मसीह जे मसीहा है कि उस सारे चीजों कर बारे में, किस तरह से यीशु मसीह अलग और दुनिया जो है उसके इनकार कर लग और इन सारे बातों की गवाही देना। और जो है उमन जो है हमें देखी कि पहला फल कर रूप में यीशु मसीह कर रास्ता मन में आने वाला होना, यीशु मसीह के कर रास्ता के बताते हुए आदि मन के परमेश्वर ठिन लाने वाला होना। और इस तरह से हमें देखिला कि पतरस को आखिरकार उस प्रेम और खुशी की कीमत चुकानी पड़ी। और इस तरह से पतरस जो अपन जीवन में जो है यीशु मसीह के जगह दिलक और यीशु मसीह कर लगन काम करलक, बहुत ऐसे जगहों में, बहुत ऐसे देशों में, बहुत ऐसे राज्य में जाए कि यीशु मसीह का सुसंवाद देख वाला होलक और जो है ये विश्वास कर जो है कदम यीशु मसीह कर साथ में कदम मिलाए के चलक और उकर जो है प्रेम और खुशी कर कीमत जो आगे चल के जो है पतरस के जो है अपन जान गंवाए पड़लक। यूहन्ना 21:18-19 में हमें इस सारे बातें बात मन के पावेला और हमें देखिला कि यीशु मसीह जो है कर विश्वास में चलक और गवाही देते हुए पतरस के जो है हमें देखिला कि पतरस कर दर्दनाक मृत्यु होएला और उके जो है उल्टा क्रूस में जो है उके चढ़ाए ना और इस तरह से उकर जीवन में सताहट आवेला। और इस तरह से हमें देखिल कि यीशु मसीह कर विश्वास कर रास्ता में, विश्वास कर रास्ता में एक कदम बढ़ाते हुए वो पतरस जो है अपन जान के गंवाएला। और इस तरह से हमें बाद में समझ सकीला कि अगर हमें परमेश्वर के सचमुच में प्रेम करीला, प्रेम कर एक कदम आगे बढ़ीला, तो हमार प्रेम जो है बलिदान भी मांगेला। आज हमें यीशु मसीह कर ऊपर विश्वास करते हुए हमें चलीला, लेकिन आज हमके जिस तरह से संपूर्ण बाइबल में देखिला, तो जेमन भी सच्चाई का साथ में चल रहे हैं, उमन के ऊपर सताहट अलग। और आज हमें परमेश्वर का रास्ता में हमें चले खोजिला, ओकर मार्ग में चले खोजिला, तो भाई और बहन, हमार ऊपर भी सताहट आ सकेला। हर एक चेला, हर एक भविष्यवक्ता, हर एक नबी कर ऊपर सताहट अलग और बहुत सारे मन मृत्यु के देखलाए। आज हमें मसीही जीवन में जब इस संसार में चलीला, तो भाई और बहन मन, हमर लगिन भी जब हमें यीशु मसीह के प्रेम करीला, तो हमर प्रेम भी हो सकेला उस बलिदान बटे हमके ले जा सकेला और हमके अपन जीवन में इस बलिदान यीशु मसीह कर लगिन अपने आप के बलिदान करे के लगिन, सच्चाई कर लगिन अपने आप के बलिदान करे के लगिन हमके डराए ना के परमेश्वर हमार साथ हो कि किस तरह से हम हमें जो है परमेश्वर हमके प्रेम कर रहे, अपन एकलौता पुत्र के इस दुनिया में जो है भेजलक ताकि हमें ओकर ऊपर विश्वास कर सकीला, एक कदम ओकर साथ में चल सकीला और तो हमर लगिन अनंत जीवन रखला है। आज हमके परमेश्वर में प्रेम करे का है, प्रेम कर कदम बढ़ाए का है और प्रेम में एक रास्ता जो है, प्रेम का रास्ता में एक कदम आगे बढ़ाए का है। चाहे इस रास्ता में दुख आवे, तकलीफ आवे, भाई और बहन मन, हमके घबराए के ना के, लेकिन यीशु मसीह कर विश्वास कर रास्ता में हमके कदम बढ़ाते हुए अपन जीवन के जो है उकर लगन समर्पित करे का है और सच्चाई कर जो है बात मन के, उद्धार कर बात के इस दुनिया में परमेश्वर कर लगन, यीशु मसीह कर लगन जो है मित्रता बनाते हुए हमके इस दुनिया में जिए है। और हमें हमके आशा करे है कि। जिस तरह से पौलुस कहेला कि मैं विश्वास कर अच्छा कुश्ती लड़ हूँ, हमार जीवन से भी हमें कह सकीला गर्व से कि हमें विश्वास कर अच्छा कुश्ती लड़ी और परमेश्वर हमार जीवन के ग्रहण योग्य करो, ताकि परमेश्वर जब दूसरी आगमन यीशु मसीह करते तो हमें भी यीशु मसीह से मिले वाला है पारो। परमेश्वर इस सबत पाठ में तोहरे मन के बहुत आयत से आशीष दे। आमीन।